गोलू राजा के अगर मौका मिलल जी एगो पद दे दिहल गेल कि गोलू राजा है सरकार से चाहे जौना माने विभाग से जी ल है पद ल जी आ तहारा जौन बदलाव करे के बा भोजपुरी में गायकी में जी करत का बदलाव कइल चाहिए गोलू राजा। बदलाव पहले करब कि बिहार में कहीं भी अगर कार्यक्रम होता न हमारा समझ से जौन बुझाता कहीं भी कार्यक्रम होता तो जौन सुबह तक होता एक जैसे शहर में बड़ा बड़ा शहर में जाए तो 11-12 बजे तक टाइम लिमिट तो बिहार में भी होके और दूसरा कि कोनो प्रोग्राम बिना परमिशन के मत होके समय सीमा बांधल जाए और एगो सरकारी परमिशन लिखल जाए कोनो प्रोग्राम बिना एथी के ना होके। ओकरा बाद कि जैसे बहुत सारा गाना आवता जौन हमरे गाना बा तो वो गाना के जांच होके कि हमें अगर कहूँ शब्द खराब बा तो गाना के हटवा दे। भोजपुरी के गाना खातिर सेंसर बोर्ड स्थापित हो ओमे गाना सबकर चेक होके कि हाँ गाना मार्केट में जाए लायक बा कि ऐसे असर खराब पड़ी सुने लायक बा कि ना तब ओकरा के आगे पास कइले ना तब फेल कइले। तो आप रूपी जब भी काम होई तो भोजपुरी के फिर लोग अच्छा नजर से देखे लगे।